गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। सकलोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य तद्रूपः वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्ध उत्तमः आग्र्य सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। धूपमाग्रापयामि साज्जन्यवर्ति संयुक्तं वन्दिना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापः दीपं दर्शयामि दीपानान्तरेण नैवेद्यं निवेदयामि। चतुष्कोणमण्डलं कृत्वा तदुपरि नैवेद्यपात्रं निधाय गायत्रीमन्त्रेण पात्रं प्रोक्षयेत्। ऋतन्द्वा सत्येन परिषिञ्चामि धेनुमुद्रयाम् अमृतीकृत्य वरासमुद्रया। ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः। नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि पुनर्नैवेद्यं निवेदयामि। ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि। शेषोपचारार्थे प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि तथा च मङ्गलारार्तिकदीपं दर्शयामि। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। घेऊन पंचारती करू बाबांची आरती करू साईंची आरती करू बाबांची आरती। उठा उठा हो बांधव वाळू हार माधव साई र माधव वाळू हार माधव करोनिया स्थिर मन पाहू गंभीर हे ध्यान साईंचे हे ध्यान पाहू गंभीर हे ध्यान। कृष्णनाथा दत्त साई वडू चित्त तुझे पायी चित्त बाबा ताई वडू चित्त तुझे पायी। आरती साई बाबा सुखदातार जीवा चरण रजाकली द्यावा दासा विसावा भक्ता विसावा। आरती साई बाबा दारुनियानंग स्वरूपी राहे रंग मुमुक्ष जनादावी निज डोळा श्रीरंग डोळा श्रीरंग। आरती साई बाबा जयामनी जैसा भाव तया तैसानुभव नाविसी दया घना तैसी तुझी ही माव तुझी ही माव। आरती साई बाबा तुमचे नाम ध्याता हरे संस्कृती व्यथा अगाध तव चरणी मार्ग दाविसियनाथा दाविसियनाथा।
आरती साई बाबा कलियुगी अवतार सगुण परब्रह्म साचार अवतीर्ण झालासे स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा आठा दिवसा गुरुवारी भक्त करी दिवारी प्रभु पद पाहावया भव भय निवारी आरती साई बाबा माझा निज द्रव्य ठेवा अचरणारज सेवा मागणे ह्याची आता तुम्हा देवादिदेवा देवादिदेवा आरती साई बाबा इच्छित बिन चातक निर्मल तोय निज सुख पाजावे मातवाया सांभाळा आपुली भाग आरती साई बाबा दातार जीवा चरण रजातली या वादासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा शिर्डी माझे पंढरपूर साई बाबार मावर साई बाबार मावर शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा याहो अवघे जन करू बाबांची वंदन साईंची वंदन करू बाबांची वंदन गडू म्हणे बाबा साई भाव पाव माझे आई भाव माझे आई झालेल टांगड बंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे हृदय लिंगिनानंद पूजिन भावे वाढीन बरे नाम त्वमेव माता च पिता त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव विद्या द्रविड त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री